मैं ह ना सातवीं में रहेंव। अउ अभिनय के जो शुरुआती दौर रहिस हे, वो तो स्कूल से चालू हो गए रहिस हे, जब मैं नानचन रहेंव, पता नहीं, पहली क्लास में मैं पहली परफॉर्म करे रहेंव अपन स्कूल में। ओकर बाद से समझ आ गए रहिस हे कि कलाकारी के कीड़ा तो काट गए हे। फिर ओकर सिलसिला धीरे धीरे फिर चलिस, फिर रंगमंच वगैरह भी करेंव मैं ह। तो पहली क्लास में जब आप पहली परफॉर्म करे हो, तो कौन से वाला काम करे रहे हो ओमा? कैसन ढंग ले गाना गाए रहे हो, डांस करे रहे हो? नहीं, मैं ह सबसे पहली वो कैसेट आत रहिस हे ना, तो ओमे एक ठो गाना रहाय, श्रीदेवी के गाना रहिस हे, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं। वो मोर ख्याल से चांदनी पिक्चर के गाना है वो ह। तो बहुत छोटे रहेंव मैं ह। तो वो गाना में मोर मम्मी मोला प्रैक्टिस कराए रहिस हे, अउ 26 जनवरी में मैं ह परफॉर्म करे रहे हूँ। वो गाना में मोर मम्मी मोला तैयार करे रहिस हे, अउ वो कैसेट बजत रहाय, एती मैं नाचत रहूँ।